जय श्री राम दोस्तों। अगर आपकी कुंडली में कोई दोष हो, ग्रहों से संबंधित कोई दोष हो और आपको कोई भी कार्य करने में छोटी मोटी परेशानियां उत्पन्न हो रही हो, तो आपको नवग्रह स्तोत्र का जाप जरूर करना चाहिए और इस पाठ का हमें पठन करना चाहिए, यानी कि इसको हमें पढ़ना चाहिए। साथ ही हमें इसका श्रवण भी करना चाहिए। आप अगर इसे पढ़ नहीं पाते हैं तो इसे सुनना अवश्य चाहिए। अगर इस पाठ का हम नियमित पाठ करते हैं तो सभी ग्रहों की जो समस्याएं हैं वो समाप्त हो जाएगी और इनका जो आशीर्वाद है हमें प्राप्त होगा, जिससे हमें अपने जीवन में आगे बढ़ने में और सभी प्रकार की समस्याओं को समाधान करने में हमें मदद मिलेगी। तो आइए हम इस पाठ का श्रवण करते हैं। ओम जपा कुसुम संकासम काश्यपेयम महादुतिम तमो अरिम सर्व पापग्नम प्रणतोऽस्मि दिवाकरम। ओम दधि संग तुहाराभम क्षीणो दार्वण संभवतम नमामि शशिनं सोमं शंभो मुकुटभूषणं धरणिगर्भ संभूतं विद्वकान्ति समप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मंगलं प्रणमाम्यहम् प्रियंगाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनाड़ी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमो अरिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ओम दधि संग तुहाराभं क्षीणो दार्वण संभवतं नमामि शशिनं सोमं शंभो मुकुटभूषणं धरणिगर्भ संभूतं विद्वकान्ति समप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मंगलं प्रणमाम्यहम् प्रियंगाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनाड़ी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमो अरिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ओम दधि संग तुहाराभं क्षीणो दार्वण संभवतं नमामि शशिनं सोमं शंभो मुकुटभूषणं धरणिगर्भ संभूतं विद्वकान्ति समप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मंगलं प्रणमाम्यहम् प्रियंगाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं
बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं। हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्। अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं। पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम्। इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति। नरनारी नृपाणां च भवतु स्वप्रसादम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम्। जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं। धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं। प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं। देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं। हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्। अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं। पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम्। इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति। नरनारी नृपाणां च भवतु स्वप्रसादम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम्। जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं। धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं। प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं। देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं। हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्। अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं। पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम्। इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति। नरनारी नृपाणां च भवतु स्वप्रसादम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम्। जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं। धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं। प्रियङ्गाकुलिकाश्यामं
रूपेणां प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणां प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणां प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं
विद्वकान्ति समप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं जपाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादुतिं तमो हरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दधिसङ्गतुहाराभं क्षीणोदार्वणसम्भवतं नमामि शशिनं सोमं शम्भो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्वकान्तिसमप्रभं कुमारं शक्तिं हस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गाकुलिकाश्यामं रूपेणं प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसंविनं बुद्धिभूतं त्रिलोक्यं तं नमामि बृहस्पतिं हिमकृण्डमृणालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकार्यं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहगार्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासमुखोदीप्तं यः पठेतु सुसमाहित दिवा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणां च भवद्दुःस्वप्रसानम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम्